गो ਕਹਿੰਦੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਚੰਨ ਤੱਕਰਾ ਬਣਾ ਦੇ ਤਾਰੇ ਨੇ ਪਸੰਦ ਮੈਨੂੰ ਹੇਠਾਂ ਸਹਾਰੇ ਲਾ ਦੇ ਉਹਨਾਂ ਤਾਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਵੇਖੇਗੀ ਮੇਰੀ ਯਾਦ ਜਦੋਂ ਆਊਗੀ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨਹੀਂ ਤੁਲਾਉਣ ਵਾਲੀਏ ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨਹੀਂ ਤੁਲਾਉਣ ਵਾਲੀਏ ਦਿਲ Finally guys, finally check this out. We have the BMW S1000 RR with us M1 Pro. अब बताओ बाबा कैसी लग रही है? देखो मेरे ऊपर तो पीला रंग आ गया होली का और हरा रंग आ गया, मुझे तो कुछ नहीं दिखाई दिया, बट बाइक तो ठीक है, मस्त. Here is the BMW S1000 RR. मैं आपको बता देता हूँ the best thing about this bike is ये ना सुपर सेगमेंट में आ जाती है, सुपर स्पोर्ट सेगमेंट में. एंड जितनी हमारी H2 है गाइस, लाइक उतनी पावर तो जनरेट नहीं कर पाएगी, बट अभी तक हायाबुसा एंड 10R से इट्स कंपैरेटिवली फास्ट. एंड मुझे पता है आप लोग किस चीज़ का वेट करेंगे गाइस, आप लोग वेट करें सिनेमैटिक शॉट्स का. सो 3 2 1 म्यूजिक के साथ लेट्स हैव सम सिनेमैटिक गाइस.